ನಮಸ್ಕಾರ ಸ್ನೇಹಿತರೆ ವೀರಭದ್ರದೆಯವರು ಶಿವದೇವರ ದಂಶ ಅಥವಾ ರೂಪ ಅವರು ಅತ್ಯಂತ ವೀರ ಮತ್ತು ಧರ್ಮವನ್ನು ಭದ್ರತೆಯಿಂದ ಕಾಪಾಡ್ತಾರೆ ಹಾಗಾಗಿ ಅವರಿಗೆ ವೀರಭದ್ರ ಅನ್ನುವ ಹೆಸರು ಇದೆ ಇವತ್ತು ನಾವು ಕೇಳ್ತಿರುವ ಮಂತ್ರ ರೋಗಗಳು ಬರದಿರುವ ಹಾಗೆ ನೋಡಿಕೊಳ್ತದೆ ಮತ್ತು ಕಷ್ಟಗಳನ್ನು ಜೀವನದಿಂದ ಓಡಿಸ್ತದೆ ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ನಿರಾಮಯ ಅಂತ ಒಂದು ಶಬ್ದ ಬಂದಿದೆ ನಿರಾಮಯ ಅಂದ್ರೆ ಆಮಯ ಇಲ್ಲದಿರುವವರು ಅಂತ ಮತ್ತು ಆಮಯ ಅಂದ್ರೆ ರೋಗಗಳು ಅಂತ ಅರ್ಥ ನಿರಾಮಯ ಅಂದ್ರೆ ರೋಗ ಇಲ್ಲದೆ ಇರುವುದು ಅಂತ ಅರ್ಥ ಇವತ್ತಿನ ಭಗವದ್ಗೀತೆ ಜ್ಞಾನ ಹೀಗಿದೆ ನಿಮಗೆ ನಿಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆ ಅಡಗಿನ ದೊಡ್ಡದು ಅಂತ ಅನ್ನಿಸ್ಬೋದು ಆದರೆ ಮರೆಯಬೇಡಿ ದೇವರ ಕೃಪೆ ಸಾಗರದಷ್ಟು ದೊಡ್ಡದಾಗಿದೆ ಮಂತ್ರ ತಪ್ಪಿಸುವ ಮೊದಲು ನನ್ನದೊಂದು ವಿನಂತಿ ಸ್ನೇಹಿತರೆ ನೀವು ಚಾನೆಲ್ಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ರೆ ಚಾನೆಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರದ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಒತ್ತಿ ಮಂತ್ರ ಕೇಳುವಾಗ ನಮೋ ದೇವ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ 10 वीडियो नाकु के लाइक मारो ಸ್ನೇಹಿತರೆ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚ ಮಂತ್ರವನ್ನು ಪೂರ್ತಿ 54 ಬಾರಿ ಕೀಡಿ ಓಂ ಶ್ರೀ ನಿรามಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಶ್ರೀ ನಿรามಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಶ್ರೀ ನಿรามಯಾಯ ನಮಃ ॐ श्रीरामयाय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रीरामयाय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रीरामयाय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्री श्रीरामयाय नमः ॐ श्री श्रय नमः ॐ श्री श्रय नमः ॐ श्री श्ररामयाय नमः ॐ निरामयाय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः

ॐ श्रीरामयाय नमः ॐ श्रींय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रीरामयाय नमः ॐ श्रींय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रीरामयाय नमः ॐ श्रींय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रीरामयाय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्ररामयाय नमः ॐ श्रीरामयाय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्री श्रीरामयाय नमः ॐ श्री श्रय नमः ॐ श्री श्रय नमः ॐ श्री श्ररामयाय नमः ॐ श्रीरामयाय नमः ॐ श्रींय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्री

ॐ श्रीरामयाय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रीरामयाय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्ररामयाय नमः ॐ निरामयाय नमः ॐ श्रींय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रीनिरामयाय नमः ॐ श्रीनिरामयाय नमः ॐ श्रीनिरामयाय नमः ॐ श्रीनिरामयाय नमः ॐ श्रींय नमः ॐ श्रींय नमः ॐ श्रीं निरामयाय नमः ॐ श्रीं निरामयाय नमः ॐ श्रीरामयाय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रीरामयाय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रीरामयाय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्ररामयाय नमः ॐ श्रीरामयाय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्ररामयाय नमः

ॐ श्रीरामयाय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रय नमः ॐ श्ररामयाय नमः ॐ श्री निरामयाय नमः ॐ श्री निरामयाय नमः